हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के लोक कथा पढ़ाब। रउर मन कर इलेक्टिव कोर्स में, माने कि 11th कर इलेक्टिव कोर्स में टोंगरी और पझरा भाग 1 के पढ़े है, जेकर में सबसे आखिरी कहानी शीत और बसंत एगो लोक कथा है। सबसे पहले तो हम रउर मन के आज लोक कथा बताब कि लोक कथा का के कहल जाएला और लोक कथा कर का महत्व है और का विशेषता है। तो लोक कथा कर महत्व और विशेषता के जखन रउरे मन जानब, उकर बाद में हम रउर मन के लोक कथा शीत और बसंत के पढ़ाब। तो आओ जानब लोक कथा का के कहेना। दुनिया में जितना भी कला है, उकर में सबले प्राचीन कला कहनी कहे है। आदिकाल से आदमी आपन मन कर भावना के कहनी कर रूप में व्यक्त कई रहे, इके लोक कथा कहल जाएला। लोक कथा लोक साहित्य कर एगो अंग हेके। साहित्य दुई प्रकार कर होवेला, दुई प्रकार कर साहित्य होवेला, एक तो लोक साहित्य और दूसर शिष्ट साहित्य। शिष्ट साहित्य उके कहल जाएला जे लिखल रहेला, जेकर लेखक के हमरे जानीला, मतलब हमरे ई जानीला कि ई कविता चाहे ई कहानी के लिखे। मुदा लोक साहित्य जे है उके के लिखे क्यों नहीं जाने ना, ई लोक जीवन कर अंग होवेला। लोक साहित्य में लोक कथा, लोकगीत, लोक नाटक, बुझवैल, कहावत, मंत्र मन आवेला, जे कि एक पीढ़ी से दूसर पीढ़ी मौखिक रूप से समाज में कहेक और सुनेक माध्यम से चलते आवत है। इकर मतलब ई है कि ई कहिया बन है, के लिखे, क्यों नहीं जाने ना। रउरे मन आपन आजी आयो से चाहे नानी से कहानी मन सुन रहब, वहे कहानी मन लोक कथा कहायला। मुदा एक ठो बात तो सच है कि लोक साहित्य कर ऊपरे शिष्ट साहित्य कर महल खड़ा है। कहे के मतलब है कि लोक साहित्य कर प्रेरणा लेके लेखक कवि मने शिष्ट साहित्य कर रचना कर लें। हमरे शिष्ट साहित्य में जितना सुंदर राग, लय, ताल, छंद मन देखिला, उ सब कर नेव लोक साहित्य है के। अगर लोक साहित्य नहीं होता तो शिष्ट साहित्य का निर्माण होवे मुश्किल रहे। लोक साहित्य कर एगो मूद अंग है के लोक कथा, जे कि गोटा दुनिया में पसरल है। इकर में लोक जीवन माने गांव कर जिंदगी कर रूप दिसेला। जैसे रौरे कर आजी आयो कोनो कहानी कहेना तो उकर में गांव कर जिंदगी, गांव कर खान पान, गांव कर पिंधन ओढ़न सब हमरे के दिसेला। आदमी कर सुख दुख, रीति रिवाज, पिंधन ओढ़न, खान पान, नेग चार, पूजा विश्वास सब कर झलक हमरे के लोक कथा में दिसेला। लोक कथा कर सबले बड़ विशेषता यह है कि ई मौखिक होवेला, माने कहल जाएला, जे कि एक पीढ़ी से दूसर पीढ़ी कहेक और सुने के माध्यम से चलते रहेला। जैसे रौरे मन एगो कहानी सब कोई सुन रहा, 7 गो भाई और एगो बहन कर कहानी, और ई कहानी जे है आजी मन, आजा मन, नानी मन सब दिन कही हैं, और जब उकर नाती मन आजा आजी बने ना, ओहो मन अपन नाती नातिन के सुनाए ना। ई रंग कहानी एक पीढ़ी से दूसर पीढ़ी कहेक और सुने के माध्यम से चलते रहेला। जे कहानी सुनाए ना उके रौर अपन नाती नातिन मन के सुनाब, ई नियर ई परंपरा आगे बढ़ेला। इकर में लोक जीवन कर तत्व रहेला, माने कि गांव कर ऊ बेरा कर जिंदगी जखन ई कहानी बन रहे झलक दिसेला। इकर मूल उद्देश्य लोक जीवन कर मनोरंजन करेक है, काले कि। उ बेरा मनोरंजन कर कोनो साधन नहीं रहे। एखन जैसे पार्क है, सिनेमा हॉल है, चाहे घूमे फिरे ठाव है, उ बेरा आदमी मन ई सब के नहीं जानत रहे, उ बेरा नहीं रहे। तो मनोरंजन कर कोनो साधन तो होवेक चाही। तो छउआ मन के ठाके के ले कहनी मन कहत रहें। तो प्रत्यक्ष चाहे अप्रत्यक्ष रूप से ज्ञान के इकर द्वारा बढ़ावल जात रहे और नैतिक शिक्षा हों देवल जात रहे। जैसे रोरे मन जानिला कि लोक कहनी में हमेशा हमेशा सच्चाई कर जीत होवेला और बुराई कर नाश होवेला, और इकर से शिक्षा देवल जाएला कि हमेशा सच्चाई कर साथ देवे के चाही, बढ़िया काम करे के चाही, परोपकार करे के चाही, इकर से हमरे कर भलाई है। तो छउआ मन के शिक्षा देवे के लिए, मनोरंजन करे के लिए लोक कथा कर निर्माण होए रहे। लोक कथा मौखिक चाहे मौखिक होवेला, इकर चाड़े जीवन में इकर में परिवर्तन होवत रहेला। माने मुँह से कहनी के कहे ना तो जेके जो मन करेला तनी मनी उकर में जोड़ देवे ना। कहनी कहे वाला कहनी के रोचक बनाए के लिए अपन बट से कुछ न कुछ इकर में जोड़ देवेला, जेकर से कथा में तनी मनी परिवर्तन हो जाएला। जैसे सात भाई और एक बहन कर कहनी रौर गांव में कहत होबे तो दूसर गांव में तनी दूसरे रंग से कहत रहबे। कहनी कर मूल तत्व एके रहेला, मुदा तनी मनी बनाए के हो कहल जाएला। विद्वान मनक कहना है कि इकर कारण है आदमी कर मन में छउआ कर भाव सब दिन बनल रहेला। आदमी सब दिन चाहेला हम छउए बनल रहब, और उकरी अभिव्यक्ति लोक कथा में होवेला। संगे संगे सुख दुख, प्रेम, सिंगार, वीरता और दुश्मनी कर भाव भी हमरे लोक कथा में देखिला। लोक कथा दिमाग के आराम देवे कर भी काम करेला। दिन भर कर थकवासी, मन कर थकवासी और सबके भुलाए के लिए, चाहे मन में कोनो दुख है इके भुलाए के लिए लोक कथा कहेना तो मन तनी देरी ले शांत हो जाएला, खुश हो जाएला। मन कर दुख के, अशांति के दूर करे में दवाई कर काम करेला लोक कथा। लोक कथा से आदमी कर मनोरंजन होवेला, कुछ समय ले वो अपन दुख के तकलीफ के भुलाए जाएला। तो लोक कथा कर परिभाषा हमरे ई नियर they सकीला। लोक जीवन में प्रचलित और परंपरा से चलते आवल मौखिक रूप से प्रचलित कहनी मने लोक कथा कहाएला। कहे के मतलब है जे लोक जीवन में परंपरा से एक पीढ़ी से दूसर पीढ़ी से मौखिक रूप से जे कहनी चलत है उखे लोक कथा कहल जाएला। लोक कथा में सब बरन कर कहनी होवेला। कुछ पूजा पाठ कर कहनी होवेला, जैसे कि करम कर कहनी, जितिया कर कहनी, तीज कर कहनी। कुछ विश्वास कर कहनी होवेला, जेकर से धर्म और पुण्य करे के प्रति लोग कर मन में विश्वास उत्पन्न होवेला। कुछ नीति कर कहनी होवेला, जेकर मूल उद्देश्य होवेला नैतिक शिक्षा देवे चाहे ज्ञान देवे। का ले कि इकर से जानीला कि अच्छा काम कर ले अच्छाई है और बुरा काम कर ले बुरा नतीजा होवेला। उ बेरा शिक्षा कर कोनो साधन नहीं रहे तो घर कर बड़ बुजुर्ग मने लोक कथा कर माध्यम से छउआ मन के शिक्षा देवत रहें कि बढ़िया काम करे से पुण्य होवेला और जे बेस काम करेला उकर हर हमेशा जीत होवेला, मुदा जे गलत काम करेला उके पाप लागेला और उकर नाश हो जाएला। लोक कथा कर पात्र आदमी भी होवेला, पशु पक्षी होवेला, गछ पहाड़, राक्षस, चुड़ैल, परी केहू भी हो सकेला। रौरे मन कहनी सुनीला कि बहुत बड़ राक्षस रहे, उ आदमी के खाए जात रहे, उहे नियर पहाड़ फाटि गेलक, उकर से बड़ राक्षस निकल गेलक। तले बंदरा हो बात करेला, तले कौआ कबूतर सब कोई बात करेना। तो और इमन जे बात करे ना वो आदमी कर बोली बोले ना और आदमी कर बोली बूझे ना। लोक कथा रहस्य और रोमांच से भरल रहेला, सेहेले सुनवैया के आखिरी तक उत्सुकता बनल रहेला कि आगे का होवी। इकर में असंभव नाम कर कोई चीज़ नहीं होवेला, जैसे कि उड़े वाला घोड़ा रहेला, झाड़ू वाला चुड़ैल रहेला, राक्षस कर जीव कोनो पशु कर भीतरे रहेला। कहे के मतलब है कोनो चीज असंभव नहीं रहेला। लोक कथा में मनोरंजन कर कहनी होवेला। उ बेरा मनोरंजन कर कोनो साधन नहीं रहे, कहनी मन कह के सुन के छुआ मन के मनोरंजन करल जात रहे। ई कहनी मन में प्यार, दुलार, साहस, वीरता सब चीज कर वर्णन होवेला, जेके छुआन बड़ा उत्सुकता से सुनेना। लोक कथा उ बेरा कर सामाजिक जीवन और संस्कृति के हूँ बताएला। उ बेरा कर खान पान, पिंधन ओढ़न, सामाजिक जीवन, पूजा पाठ, नेक चार सब कर इकर से पता चलेला। इकर से उ बेरा कर संस्कृति कर विषय में हमरे जानीला। जैसे सात भाई और एक बहन कर कहनी में रउरे मन जानीला कि बहन हर साग काटलक और कटाए गेलक, तले और साग के रिंधलक तो बहुत स्वाद लागलक। तले उकर भाई मन कहे ना कि इतना स्वाद का ले लागत है। तो हमरे इकर से जानीला कि ओहो बेरा साग मन खात रहें और बहन मन, माय मन घर कर काम करत रहें, रिंधा बाटा करत रहें और भाई मन बाहरे कर काम करत रहें। इके जानीला बहन हर घर कर लिपा पोछा सब करेला, मतलब उ बेरा भी घर के सफा करत रहें, लिपत रहें। तो हमरे उ बेरा कर रहन सहन के, खान पान के हों लोक कथा कर माध्यम से जानीला। लोक कथा में बगरा सामाजिक कहनी मन होवेला, जे कि समाज कर बुराई के दूर करे और समाज में मिल के रहे, मर्यादा कर पालन करे, एक दूसरा कर मदद करे, जैसे शिक्षा कर माध्यम से देवल जाएला। इकर से छुआ कहनी चाहे परी कथा में जे इकर में छुआ कहनी भी होवेला, परी कथा भी होवेला, जे कि बाल मनोविज्ञान उपरे आधारित होवेला और छुआ मन के बाल मनोविज्ञान कर शिक्षा हो लोक कथा कर माध्यम से देवल जाएला। जैसे मैना और बूट कर कहनी, जोगनी दिया, ई कहनी मने एक बटे छुआ मन कर मनोरंजन हो करेना तो दूसर बटे कहनी कर द्वारा बेस काम करे और बुराई से दूर रहे के शिक्षा भी छुआ मन के मिलेला। रौर मन कर जे लोक कथा है शीत और बसंत, एहो छुआ मन कहनी है। इकरो माध्यम से छुआ मन के शिक्षा देवल जाएला कि हमेशा बढ़िया काम करे के चाही तो आदमी कर इकर से भलाई होवेला और जे बुरा काम करेला उकर नाश होवेला। तो ई कहनी कर माध्यम मन से भी छुआ मन के शिक्षा देवल जाएला। कुछ कहनी बहुत लंबा होवेला, मुदा सुने में भी मुरुक बेस लागेला। कहनी के सुनते रहू, कहे के वाला कहते रहें, ऐसा लागेला कि कहनी कहियो ख़त्म नहीं हो। लोक कथा में हमेशा सच्चाई कर जीत होवेला और बुराई कर हार होवेला और लोक कथा हमेशा सुखांत होवेला। मतलब कहे के मतलब है मनोरंजन कर साधन रहे तो दुख से कहनी कर अंत कर ले आदमी कर मन दुखी हो जाएला। से ले कोशिश होवेला कि लोक कथा हमेशा सुखांत हो, उके सुन के आदमी के बेस लागो। ई तेर लोक कथा हमरे के आपन परंपरा से भेटाएला, आपन घर कर बूढ़ा बूढ़ी मन से मिलेला, जे कि एक पीढ़ी से दूसरा पीढ़ी के देवेना। विद्वान मन कहना है कि लोक कथा कोनो एगो आदमी कर रचना ना लगे। कहे के मतलब कोनो एगो आदमी कहनी के नहीं बना है, ई समूह कर रचना है। इकर में सरलता और सहजता कर भाव दिसेला। कहवैया आपन भाव के सीधे सीधे सहज रूप में बताएला। ई अपने पझरा लखे सहजे लोक हृदय से निकलेला। रोरे देखिला कि कैसे पहाड़ कर ऊपरे से अपने अपने झरना चाहे पझरा फूटेला, ओहे नियर लोक कहनी लोक हृदय गांव कर आदमी कर हृदय से अपने अपने निकसेला और एगो कहनी बन जाएला। लोक कथा में कोनो न कोनो उद्देश्य चाहे संदेश जरूर होवेला। कहे के मतलब है लोक कथा कोनो संदेश जरूर देवेला कि कैसे जिए के चाही, कैसे रहे के चाही, का कर ले भलाई होवेला, का कर ले बुराई होवेला। ई तेर ई कोनो न कोनो संदेश जरूर देवेला। और आखिर में सबे कोई निके सुखे रहो कह के मंगल कामना करेना और कहानी कर अंत हो जाएला। तो इनियर हमरे जान ली लोक कथा का के कहना। तो कह सकीला कि लोक कथा कर कुछ मूल विशेषता ई नियर है। पहला, लोक कथा मौखिक होवेला। दूसरा, लोक कथा एक पीढ़ी से दूसर पीढ़ी के प्राप्त होवेला। तीसर, इकर भाषा सरल और सहज होवेला। चौथा, इकर में कोनो उद्देश्य जरूर रहेला। पांचवा, इकर लेखक अज्ञात होवेला, माने के लिखे के हमरे नहीं जानीला। छठा, इकर पात्र मनुष्य, पशु पक्षी, पेड़ पौधा, नदी नाला केहू भी हो सकेला। सातवां, लोक कथा रहस्य और रोमांच से भरल रहेला, मतलब कोनो चीज़ असंभव नहीं होवेला। आठवां, लोक कथा में लोक जीवन कर झलक मिलेला, गांव कर जीवन कर झलक मिलेला। नौवां, लोक कथा नैतिक शिक्षा कर साधन होवेला, जे कि हमेशा कहेला कि अच्छाई कर जीत होवी और बुराई कर नाश होवी। 10वां, लोक कथा मनोरंजन कर साधन है, जे हमेशा सुखांत होवेला और आदमी के सुख देवेला। ई नियर हमरे कह सकीला कि लोक कथा लोक मानस कर सहज अभिव्यक्ति है, जे कि उ बेरा कर सामाजिक सांस्कृतिक जीवन के बताएला और मनोरंजन और नैतिक शिक्षा भी देवेला और एक पीढ़ी से दूसर पीढ़ी कहेक और सुने के माध्यम से चलते आवत है, जुग जुग से चलते आवत है और जुग जुग तक चली। तो आज हमरे जान ली लोक कथा का के कहना, इकर परिभाषा का है, इकर महत्व क्या है और इकर का विशेषता होवेला। तो आज हमरे इके जान गेली। आगे क्लास में हमरे लोक कथा पढ़ब शीत और बसंत। तो आज ले इतने, धन्यवाद।